मैं भाई 6 बजे के तैयार होके निकल गे रहेंव घर ले, मगर अभी साहिल घर आए हंव, मगर साहिल अभी भी सूत के नहीं उठे रहिस। मैं आएंव त सूत के उठिस हे, ठीक है। अउ तुकेन ला फोन लगाए हंव त हव आत हंव बोले हे, मगर अभी तक ओकरो भी पता नहीं है। ये दे सामने जाबो अभी नागेश के घर, देखथन नागेश अभी काय करत हे। ये देखो एंट्री हो चुका है रात का वाले की। ये देखो सब नींद में है अभी। एकरे सेती जी हमन सुबह वीडियो नहीं बनावन। जी, मैं उठता हूँ 5 बजे। ये 5 बजे उठता है। 5:30 बजे। और ये कैमरामैन उठता है 7 बजे। 7 बजे। एकर घर जगह पहुंच जा रहा है, सेप्टिक में पहुंच रहा है। तो फाइनली हम लोग तीनों झने आ गए हैं, बस नागेश के देरी है। तो जावत हन अभी नागेश घर, ये साइड ओकर घर। ये पहुंच गए नागेश घर, सीधा एंट्री मारथन। अरे, आज सुबह स्कूल कस लागथे, आज नागेश पूरा स्कूल ड्रेस में तैयार है, देख सकते हो सब। और नागेश भाई त आज स्कूल जावत हे। बोलो, अगर कुछ तो बोलो। पहली बार नागेश आज नहा खोर के तैयार है, तेरा मैं अचंभित हो गया देख। देख रे। काबर के ओकर साइकिल बन गया हवे, तेकर सेती आज थोड़ा स्कूल जाए के एक्साइटमेंट ज्यादा है। चलो तो जल्दी जल्दी एक ठो सूट निकालथन, फिर नागेश जाही स्कूल, ओकर बाद दिन भर नागेश के छुट्टी आज। चलो चालू कर, अच्छा सीधा बीटीएस ले देखत रहो हमर कैमरा के पीछे का का सीन होथे तेला। काली कुन हमन सिंधु कुन वीडियो शूट करे बर गे रहेन, त एक जन हमर पेटला हे गा, हमर टीम में पेटला, जेकर नाम तुकेंद्र हावे। त वो एक ठो चप्पल ले रहिस हे। चप्पल ले रहिस हे, तो चप्पल मन नहीं आत रहिस हे कई। तेंदू कोन ह चप्पल ओल मन नहीं हे, त गाँवे में लिस हे, अउ ये दे एक झन चप्पल ले लुई का हे, घर में आए के बाद बड़े होथे कहा थे, मतलब चप्पल बाढ़ गे कनी घर आए के बाद। अभी वीडियो में रही नागेश अउ तुकेन, स्टार्टिंग में नागेश अउ तुकेन के रोल हे, ओकर बाद होती है किडनैपर the Mukku don. Kidnapper आही मुक्कू डॉन, मतलब कि मैं, थारा भाई मुक्कू। तो लइका ला भी समझात हन काय काय करना हे, ठीक है। तेरी पाँव का पर में। पहला टेक कंप्लीट, अब सेकंड टेक। तो हमर वीडियो में फेमस है गूगल पिक्सल। भाई पिक्सल कैसे रथे कमेंट करके बताना, महू चलाहूँ ऐसे कथे। आदमी मन पूछथे ला कैसे है एकर परफॉर्मेंस के। गूगल पिक्सल भाई एक नंबर मोबाइल है, मगर हीट बहुत होथे, बतात हूँ। अगर तुमन घाम वाम में बूता करत हो तो मत लो, भूल से भी मत लो। घर खुसरे वाला मन बर एक नंबर मोबाइल है। एक्शन। नहीं, कूदा था, कूदा था। एक्शन। एक्शन। तूफान से स्पीड नागेश है। सनन। टेक 2 का कई पार्ट। चलो। एक्शन। चप्पल तो फेंका गे भाई। रुकबे कि हो जाएगा। अच्छा, रुकबे ना। एक्शन। भाई, आज पश्चिम से सूरज उगे हे का रे? अरे ओती देख, कहाँ उगे हे? सूरजे नहीं उगे हे। इसके टेक कंप्लीट हो गए अभी के। अब पारी आ गए हमर तुकेंद्र के, तुकेंद्र पेटला। तो देख सकथो ओकर टेक में एक के बार में देथे अपन टेक ला। अब बताओ एक्टिंग कैसे करथे की है? एकर एक्टिंग कैसे, आप मन कमेंट करके बताओ। कमेंट बॉक्स खुला है, कमेंट बॉक्स खुला है, आप मन जो भी ओमे बोल सकथो बोल दो। हैं? अरे ऊपर ला नहीं देखना है। ज्यादा साइड हो गया। एक्शन। हैं? आज सूरज पश्चिम ले उगे हे का रे? कहाँ उगे? एक्शन। जा। सीधा में एक रहा, एक रहा। कहाँ है एक रहा, एक रहा। वो है इतिया ही। उधर आओ। अच्छा। जा। एक्शन। हैं? आज पश्चिम से सूरज उगे हे का रे? कहाँ उगे हे? अरे कौन सी? अरे समस्या नहीं है रे, मतलब, हाँ, चालू करना। एक्शन। अरे, अरे समस्या नहीं है रे भाई, मतलब ते एकदमेच थोड़ा शॉक दे दे रहेस ना। अरे यार, तोर फिर दिक्कत है। अरे यार, तोर हर चीज में समस्या रथे। अरे यार, तोला हर चीज में समस्या रथे। स्कूल नहीं जात हंव तभो कहा, अउ जात तभो कहा तू। एक्शन। अरे यार, तोला हर चीज के समस्या रथे। स्कूल नहीं जात रहे त समस्या नहीं, सब स्कूल जात त समस्या। अरे मतलब वैसने नहीं गा, तो एकदम शॉक दे दे रहेस ना मोला। सुधर गया। रुक। अब मैं। अब मैं है ना। अब मैं सुधर गया हूँ, सुधर गया हूँ, संस्कारी बन गया हूँ। चल। हो गई? अरे मतलब समस्या नहीं है, तो एकदम से शॉक दे दे रहेस ना। अब मैं सुधारी बन गया, समस्या बन गया। अब मैं सुधर गया हूँ, सुधर गया हूँ। अब मैं सुधर ऐसे गया। अरे थोड़ा शॉक दे दे रहेस ना। अरे यार, अब मैं संस्कारी बन गया, अब रोज स्कूल जाहूँ मैं। त घर वाला टेक कंप्लीट, नागेश ला भेज दहन स्कूल। एकर बाद अब आगे टेक होही स्कूल जगह, होने वाला है किडनैप। तो होने वाला है वीडियो स्टार्ट। हमर कार आ चुके हे, सब झन पहुंच चुके हन हमन अपन स्पॉट में। अब चालू होही टेक किडनैप वाला। है ये हमर गांव के स्कूल हरे, जो कि नागेश इहाँ नहीं पढ़त अभी। नागेश ओकर अउ एक ठो स्कूल है, तिहाँ पढ़थे। ये देखो कावासाकी कैमरा सेट। अबे कहाँ जात हस? सीख रहा हूँ ना। ये चल। जल्दी आ। कहाँ चिन्हा मारा है, नहीं दिखत बे। एक्शन। जल्दी आ लो भैया, स्कूल नहीं खुले है। बन जावत रे। अरे यार, बड़े जल्दी स्कूल आ गए सारे। आना गाड़ी। अब आने वाला है मुक्कू के टेक, लग चुके हैं माइक। अब देखा, अरे बाप रे, हॉर्न मार दिस। त अभी ब्लॉग ह शायद ही तुमन ला दिख पाही, काबर कि मैं तो भाई यदि मोर टेक आगे त ब्लॉग कौन बनाही? हमर प्रोफेशनल कैमरामैन एला धरा दूँ त कैसे शूट होही?